तो जय जोहार संगवारी हो। तो देख सकत हो आज हमर घर का बनत हेवय। हमर घर बनत हे मुरकू संगवारी हो। तो एला माँ ह बनावत हेवय। अउ इतना ज्यादा धूप रहिस, इतना ज्यादा धूप रहिस संगवारी हो कि हालत बैंड हो गे रहिस हे बहुत ज्यादा। अउ एदे माँ ह बनावत हे, लेकिन ना थोड़ा से जेन आटा रहिस तेन गिल्ला हो गे रहिस हे, ऐसे लगथे मोला, तेकरे नाम से टूटत रहिस हे बार बार। अउ ओकर से पहली दिन वाला मुरकू अच्छा बने रहिस हे, देख सकत हो एकदम सूख भी गे हे, थोड़ा सा धूप दिखाए लागथे, तेकर नाम से दिखाए हेवय। अउ ये जगह माँ ह देख सकत हो भरत हेवय मुरकू ला, मतलब कि एकर जेन पिसान हे तेन ला। अउ यही बहुत ज्यादा टेंशन लगथे संगवारी हो, एला भर फिर बना, फिर भर फिर बना, ऐसा वाला में तो फिर बहुत ज्यादा टेंशन हो जाथे ये सब चीज ला करे। अउ खाए में तो मजा आ जाथे मुरकू ला। कोन कोन ला अच्छा लगथे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। अउ मैं आए रहेंव वीडियो बनाए बर, त महू ह बनाए ले लागत रहेंव, एदे थोड़ा सा मैं बना पाए हंव, ज्यादा नहीं बनाए, एक के बार बनाए हंव मैं ह। ओकर बाद इतना घाम हे इसे कि मैं बना ही नहीं सके हंव, मोर बस की बात नहीं कि मैं छोड़ दिया संगवारी हो। अब मोला ऐसे मुरकू बनाना पसंद हे, लेकिन ना इतना ज्यादा धूप रहिस हे तहन मैं ना नहीं बना पाया, तही बना माँ ऐसे कहि दिया। त मैं हा लेद्दे लेद्दे करके ओला बनाए संगवारी हो। तो आज देख सकत हो आप मन के लिए मस्त रेसिपी लाए हंव। आप मन बोले रहे हो कि पत्ता वाला कढ़ी बनाबे ऐसा करके, तो जेन उसने वाला रहिथे संगवारी हो वो वाले ला तो अभी नहीं बनावत हंव। अभी जेन भजिया कढ़ी रहिथे ना, पत्ता के, ओला बनावत हंव। तो आप मन ह रेसिपी ला देखव। तो कुछ इस प्रकार से मैं ह पत्ता ला मोड़े हंव, ये देख सकत हो ओला काटत हवं मैं ह। अउ ओकर बाद एकदम बारीक बारीक से काटहूँ संगवारी हो। मैं ह तो कुछ ऐसे ही बनात हंव, आप मन ह कैसे बनात हव कमेंट करके जरूर से बताहू। अउ ये वाला रेसिपी मोला बहुत अच्छा लागथे। अउ एकर जेन भजिया बनथे ना, तेन एकदम मस्त सॉफ्ट सॉफ्ट भी बनथे संगवारी हो। तो देख सकत हो मैं कितना पतला पतला से काटत हंव। अउ ये ना लंबा लंबा मत हो, ऐसे करके ना मैं बीच बीच ला काटे रहे हंव, आप मन ला शुरू में दिखाए रहे हंव। अउ देख सकत हो बोलत बोलत सबो कट तक होगे, मस्त लगथे काटत काटत। ओकर बाद एला एक ठो बर्तन में रख लिया हंव संगवारी हो। अउ दूसरा बर्तन में मैं ह बेसन ले हंव थोड़ा से, अउ ओकर बाद नमक अउ थोड़ा से ले हंव मैं ह सोडा। अउ मोर करा ज्यादा टाइम नहीं रहिस, तेकर नाम से शुरू में ही सोडा ला डाले हंव, फिर भाजी ला डाले हंव, फिर थोड़ा से बेसन डालो, पानी डालो, फिर से बेसन डालो, ऐसे करके मैं देख देख के बनात रहूँ संगवारी हो। काबर कि ना ज्यादा बेसन नहीं होना चाहिए, फिर अच्छा नहीं लगे, बेसन बेसन ज्यादा लग जाथे। अउ गोल गोल बना के देखत रहूँ बनत हे कि नहीं करके। अउ इति बर मैं ह कढ़ाई में तेल ला चढ़ाए रहे हंव। अउ देख सकत हो मैं कुछ इस प्रकार से गोल गोल बनाए संगवारी हो। आगे ला फास्ट फॉरवर्ड कर दूहूँ, काबर कि बहुत ज्यादा टाइम हो जाही तेकर नाम से। अउ संगवारी हो, पूरा व्लॉग ह ना आज के वॉइस ओवर में जाही, काबर कि ना मैं ह ना अगर बोल बोल के बनाते हंव ना तो बहुत टाइम लग जातिस तेकर नाम से। फिर देख सकत हो मस्त डालत हंव मैं ह भजिया ला, कितना सुंदर। अउ थोड़ा से मैं ह मीडियम आंच में ही सेकत रहे हंव संगवारी हो, ताकि अंदर तक ये ह पक सके ऐसे करके। अउ ज्यादा आंच में रहिथे ना तो ऊपर ही ऊपर पके रहिथे, अंदर नहीं पके रहे, तहन वो अच्छा नहीं लगे। तो देख सकत हो मस्त पकत हेवय। अउ एती मैं साथ ही साथ दूसरा काम करत हंव, मैं ह काटत हंव प्याज। मैं ह ऐसने ही करत हंव जब भी खाना बनात हंव ना, तो मैं ह ना साथ ही साथ सब चीज ला करत जात हंव, ताकि ना टाइम मत लगे अउ एक्स्ट्रा ऐसे करके। तो एती ये तलात रहिस हे भजिया ह, अउ मैं ह एती बर प्याज ला काटत रहे हंव, अउ एती बर मैं ह मिर्ची भी काटत हंव, जेन लंबा लंबा, काबर कि पापा ह लंबा लंबा खाथे, अउ हमर मन बर नान नान। अउ एदे निकालत हंव संगवारी हो भजिया ला, कितना सुंदर टेस्टी दिखत रहिस हे। मैं तो ऐसे ही खा लेथंव सूखा सूखा, अच्छा लगथे वाला। अउ फिर से सेकंड टाइम एला मैं ह करत हंव, देख सकत हो एकदम छोटे छोटे बना। इधर इगला पिछले टाइम के ना थोड़ा बड़े बन जावत रहिस हे, वो ना थोड़ा सा बेसन ज्यादा हो जात रहिस हे, तो फिर इधर माँ के थोड़ा सा बेसन ला कम डालबे ऐसे करके, भाजी ज्यादा रहना चाहिए ऐसे करके। तो फिर इधर डाले हंव तो ये भी एकदम परफेक्ट बनिस हे संगवारी हो। अउ जेन बर्तन में थोड़ा सा बेसन बचे रही, ओला फेंकना नहीं है, ओला हमला रखे रहना है, वो आगे काम आही। अउ एती बर मैं भजिया ला देखत हंव संगवारी हो, कब बने, तहन कब अउ शुरुआत करंव दूसरा बनाए के, ऐसे करके। तो एती मैं हा ओती बनत रहिस हे जब भजिया, तो साइड में ही मैं एक ठो अलग से कढ़ाई रख देंव, काबर कि हमला बनाना है दो ठो सब्जी, खट्टा अउ कम खट्टा। तो एती बर मैं सबसे पहली डाले हवं फोरन में सरसों ला, ओकर बाद प्याज ला डाले हंव, फिर डाले मिर्ची, अउ ओकर बाद थोड़ा से देर बाद में मीठा नीम ला। अब मैं अइसने तरीका से बनाथंव, मोला अच्छा लगथे। अउ कैमरा ला सेट करबे ना संगवारी हो तो बहुत टाइम लग जाथे, मतलब कि अब बोलबे ना तो एकदम ज्यादा टाइम लग जाथे, तेकर नाम से मैं हा बोल के नहीं करत हूँ। सब भजिया ला ना मैं नॉर्मल पानी में एदे डाल दे हूँ, ताकि ये सॉफ्ट सॉफ्ट बन जाए। अब मैं रख दूँ संगवारी हो, जब ना ये, का बोलते हैं, सब्जी बन के रेडी हो जाए ना, तब ओला डालबो नीचो नीचो के। और जगह मैं साथ ही साथ में टमाटर काटत हूँ, देख सकत हो, मैं हा चाकू के मदद से ही काटथों, मैं हंसिया में नहीं काट सकूँ, अतना फास्ट तो काट ही नहीं सकूँ। खैर, फास्ट फॉरवर्ड चलत हे जगह। और मैं हा काटत काटत एती सब्जी ला भी, मतलब कि जेन फोरा रहिस हे तेला भी ध्यान देवत रहे हूँ। और थोड़ा से मैं टाइम, थोड़ा से ज्यादा टमाटर डाले हवं, काबर कि खट्टा नहीं रहिस हे दही मही हा, तेकर नाम से। तो जगह मोर टमाटर भी कट चुके संगवारी हो, साथ ही साथ थोड़ा बहुत साफ सफाई भी कर देथंव। अउ एती बर फोरा ला खोवत हंव, अब डाल देवंव टमाटर ला। अब थोड़ा से येला अच्छा से भूंज लेबो, कम आंच में, ज्यादा आंच में, जैसे भी करके। तो मैं थोड़ा से टाइम से भूंजथंव ना, जब टमाटर डलथे ता, तो फिर एकर टेस्ट ना अउ अच्छा से खिल के आथे। और तुरंत तुरंत सब चीज ला कर देबे ना, तो फिर अच्छा नहीं लगे। तो टमाटर ला भूंजे में थोड़े से देरी लगाथंव संगवारी हो, साथ ही में डाल देवंव नमक। अब एला अच्छे से खोलहूँ। जब टमाटर ला पकाना रहिथे ना संगवारी हो, तो फिर मैं ह ना ढक ढक के पकात हूँ। अउ ए जगह मैं ह बेसन ला घोर के रखत हूँ, काबर कि मोला साइड में अउ काम करना है, तेकर नाम से एकर लिए अउ टाइम अलग से निकाले लगतिस कहिके ना, मैं अउ काम करे से पहली ये ला घोर के रखत हूँ, ताकि फटाक से मैं डाल सकूँ ऐसे करके। कुछ कुछ बात ला एकर सेती बतावत हूँ संगवारी हो, काबर कि ना बहुत झन हेवय जेन मन ह अभी अभी खाना बनाए ले जानथे, मतलब मोर दोस्त ही मन हेवय, त मन बोलथे कि पूरा अच्छा रेसिपी देकर, एक एक ठो चीज बताए कर, टिप्स बताए कर, जेन तोला पसंद हे या फिर तोला पता हे तेन ला, ताकि हमू मन ह वो चीज ला जानबो ऐसे करके। बाकी आप मन ह तो प्रोफेशनल हरव संगवारी हो खाना बनाए में, है ना? आप मन ला का बताना, जेन मोर से बड़े हे तेन मन ला बोलत हंव। अउ एदे मैं बोले संगवारी साइड में मोला काम करना करके, तो मैं साइड में बनावत हंव रोटी। अउ संगवारी हो, मतलब कि बहुत ऐसे कम बार होथे जेमा मोर कभी कभी ना तावा खाली जाथे, नहीं तो ना मैं ना जैसे रोटी बने तुरंत तुरंत डालत रहिथंव, तुरंत तुरंत। अउ ना एती साइड में ना मैं ह ना सब्जी बनावत रहेंव ना, तेकर नाम से थोड़े से लेट हो गए, काबर कि मोला भजिया भी बनाना रहिस, ओकर बाद ओकर मसाला तैयार करना रहिस, ऐसे करके ना मोला थोड़े से टाइम हो गए आज। अउ एदे मोर रोटी मन भी मस्त गुप गुप फूलथे, तब मोला मजा आथे। अउ जेन दिन रोटी नहीं फूले ना संगवारी हो, एक आध दिन ऐसे हो जाथे, तहन मोर ना रोटी बनाए के मन नहीं लगे, तहन वो ना एक दूसरा में चिपकत रही, तहन एती कुछ होही, ओती कुछ होही, एती निकलही, ओती निकलही, तो फिर मोला बहुत टेंशन हो जाथे। अउ जिन दिन अच्छा फूलथे, तेन दिन पता नहीं चले कि रोटी कैसे बनथे तेला। पापा ला भी देवत रहेंव साथ में ही, दूसरा सब्जी में दे हवंव मैं ह, आ गे रिहिस जल्दी से ता। अउ एती संगवारी हो, मोर कहना ये हे कि रोटी ना गोल बने चाहे मत बने, वो फूलना चाहिए। टेड़गा बेड़गा हे अउ फूल गे ना, तो ओकर टेस्ट अलग ही आथे। अउ गोल बनाए हे अउ फूलबे नहीं करत हे, तो कोई मतलब नहीं है, ऐसे लगथे मोला। तो ना एकदम हमेशा मोर रोटी ह गोल नहीं बने, थोड़ा से टेड़गा बेड़गा हो जाथे, काबर कि मैं जल्दी जल्दी बनात हूँ, तेकर नाम से होही या फिर का पता नहीं, लेकिन मैं फूलथे तो जरूर संगवारी हो। अउ साथ में ही देख सकत हो, मैं ह बेसन ला घोर के रखे रहेंव ना, तेला फट से डाल देंव, तो फिर मोला टाइम भी नहीं लगिस हे। अउ ओती मोर रोटी बन के भी रेडी हो गए संगवारी। साथ ही साथ में सब ला हटा देत हूँ मैं ह। अउ एती बर मैं ह ये मही ला डाले रहूँ, लेकिन आप मन ला नहीं दिखाए रहूँ, तैसे लगथे भुला गए हूँ, या फिर मैं बोलत बोलत भुला गए हूँ लगथे। अउ ओकर बाद संगवारी, मतलब कि मही ला डालना है, ओकर बाद ही थोड़ा से देर बाद ना, जब वो थोड़ा डबके ले धर ली ना, तब जाके बेसन ला, जेन घोरे वाला बेसन रही ना, वो ला डालना है। काबर कि जब बेसन ला डालबे ना, तभे जेन सब्जी है तेन ह गढ़ाथे, खासकर कढ़ी ह। तो फिर एमा हमन ह डाले हन, अउ एमा थोड़ा से अउ पानी डाले हो संगवारी हो। तो देख सकत हव, जब ए डबकही ना, तेकर बाद ही जेन भजिया रही ना, तेला डालना है, अउ नइ डबके रही ना, तो नइ डालना है बे। तो संगवारी हो, जेन बड़े कढ़ाई दिखत ना, ओमा मेहा डाले हवं, का बोलथे, आमा चानी ला, काबर कि हमन मन बर बनत चार झन बर, ओ छोटे कढ़ाई का पापा बर बनाथे बिना खट्टा, तेकर नाम से। अउ ए जगह ना भजिया ला ना मैं पानी में बोरे रहों संगवारी हो, तो ओला ना मैं निचो निचो के डालत हूँ, तो इतना ज्यादा सॉफ्ट बनथे, इतना ज्यादा सॉफ्ट बनथे, बहुत अच्छा लगथे। अउ बहुत झन तो इसने डाल देथे, तानो एकदम कड़ा कड़ा लगथे, तो फिर मोला वो बिल्कुल भी पसंद नहीं है, इसने ही डालत हूँ मैं हा। अउ ये दे मोर कढ़ी रेडी होने वाला है संगवारी हो, पापा के कढ़ी डबकत हे, देख सकत हव। अउ ना ए जगह मैं चाय बनावत रहे हूँ पतिदेव बर, काबर कि ओला खाना रहिस हे रोटी, तो ना चाय में, मतलब कि रोटी में ही चाय, रोटी में चाय, चाय में ही रोटी खाथे संगवारी हो। सही बोलत हूँ का? चाय में रोटी खाथे, रोटी में चाय खाथे, दोनों। चलो कोई भी वैसने खाथे वो हा, वो सब्जी में नहीं खा पाए तो फिर ओकर बाद चाय रखे हूँ साथ में। अउ मैं जगह थोड़ा सा टेस्ट करके देखत रहे हवं कि ये हा ठीक बने हे कि नहीं बने हे। अउ मैं साथ ही साथ बर्तन ला भी मांजत रहे हूँ ओकर बनत ले, ताकि मोर काम हा एकदम आसान हो जावे। अउ इसने ही अच्छा लगथे संगवारी, मतलब कि ना फटाफट हो जाथे ना कुछ काम हा, तो फिर एकदम अच्छा हरहिंछा लगथे। अउ यही चीज ला ना थोड़ा देर बाद करूँ, थोड़ा देर बाद करूँ, ऐसे सोचबे ना तो फिर ना 12 बज जाथे दिन के, तो फिर वो तो बिल्कुल भी पसंद नहीं है। जब सुबह के टाइम ह निकल जाथे ना, मतलब कि 11-12 बज जाथे काम करत ले, तो वो तो मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे। तो फिर ना मैं ऐसे सोचता हूँ कि जितना जल्दी काम निपट सके ओतके ही ज्यादा अच्छा है, ऐसे करके। और जगह माँ ह दूध ला भी लाइसे, त आज टाइम से आगे रहिसे दूध ह, नहीं तो हमेशा ना 11 बजे, 12 बजे लाथे दूध ला, तो मैं शाम का गरम करता हूँ। काबर कि ना नहीं करे रहिबे ना, बल्कि दोपहर में कर देबे इसे, तो फिर ना भुला जाबे, तहाँ ना दूध ह जल जाथे। तेकर नाम से जब मैं किचन में रहिथंव तभी मैं दूध ला गरम करथंव। और जगह बर्तन ला मांजत रहे हंव संगवारी हो, देख सकत हव, घिस घिस के मांजत रहे हंव। तो संगवारी हो, मोर सब्जी बन गे रहिस हे, त मैं ओला ढाकत रहे हंव, ओकर बाद में गैस ला बंद करे हंव। और साथ ही साथ थोड़ा से फैल वैल गे रहिस ना, तेन ला मैं साफ करत रहे हंव और दूध ला भी गरम करे बर रखे हंव। और ये देख सकत हव संगवारी हो, जब साफ सुथरा रहिथे ना किचन ह, तो बहुत अच्छा लगथे। तो चलो। तो संगवारी हो, पूरा खाना पीना बन चुके हे। अब चावल ला सीधा मैं हा 12-1 बजे रखथंव, अउ अभी सब कोई रोटी खाही, अउ जेला बासी खाना रहिथे, बासी खाथे, ऐसे रहिथे। अउ दो प्रकार के सब्जी बन गे अलग-अलग, मतलब एक ठो का पापा बर, एक ठो का हमर मन बर। काबर कि पापा बिल्कुल भी खट्टा नहीं खावय, तो अभी अब सोचे हैं कि खट्टा जेला खाना रही, ओकर बर अलग से खट्टा बनही, ज्यादा मही दही डाल के। तो फिर ना ये वाला हमन खाबो संगवारी हो, सब कोई खट्टा, ओला पापा खाही अकेला खट्टा। अउ ओ दिन मैं हा अपन बर अउ मोनू बर बना रहे हूँ खट्टा अलग से, अउ सब झन बर बिना खट्टा वाला सब्जी अलग से ऐसे। तो ऐसने अब रही दोनों, मतलब कि खट्टा हा दो प्रकार के बनही अब हमेशा। अउ एती बर दूध भी आ चुके हे, तो अभी गरम करे बर रख दे हंव, नहीं तो एकदम टाइम से आथे ना, तो सीधा मैं शाम कन गरम करथंव। काबर कि जब किचन में नहीं रहिबे ना, तो फिर ध्यान भी नहीं रहा, दूध के तहन जल जाथे, तेकर नाम से। तो जब मैं किचन में रहिथंव, ततने टाइम ही मैं दूध ला गरम करथंव। तो अभी दूध गरम होवत हे, अभी फुल में करे हंव, अब कम में करे हंव। और एती पूरा बर्तन वर्तन भी पूरा साफ सुथरा हो गई। और बाकी तो चलो संगवारी, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन कर लो, वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करो। बाय।